अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ सां गॾु मां आहियां सारंग लतीफ़। सभ खां पहिरीं नज़र विझंदासीं अॼु जी अहम ख़बरुनि ते। कोट डिजी प्रेस क्लब में पाकिस्तान पीपल्स पार्टी जी बहादुर अॻवान कोट डिजी ऐं खैरपुर जे तकनि मां चूंडियल MNA डॉक्टर नफ़ीसा शाह जीलानी जी सालगिरह तक़रीब थी गुज़री, जंहिंमें प्रेस क्लब कोट डिजी तायात सदर सैयद इमाम अली शाह बुखारी PPA कोट बंगलो जे सरगर्म अॻवाननि इंफॉर्मेशन सेक्रेटरी टाउन कमेटी कोट डिजी खान मोहम्मद सुमरो, ज़हीर अब्बास जुमानी, काज़िम हुसैन कांदड़ो, वॾेरो ओभायो सुमरो ऐं साफ़िन वॾे अंग में शिरकत कई। सालगिरह जी शानदार तक़रीब जे मौक़े ते प्रेस क्लब कोट डिजी तायात सदर इमाम अली शाह बुखारी चयो त PPA MNA डॉक्टर नफ़ीसा शाह जीलानी हिकु दिलेर ऐं बहादुर औरत आहे। हिन चयो त नफ़ीसा शाह जीलानी अवाम जे हक़ीक़ी ख़िदमत करे पंहिंजो पाण मञायो आहे। असांजी दुआ आहे त अल्लाह साईं खेसि वॾी ॼमार अता करे, सुठी सिहत ऐं तंदुरुस्ती पिणु अता करे ऐं हमेशह कामयाबी ऐं तरक़ी जे लाइ पिणु दुआ घुरी वई ऐं आख़िर में सालगिरह जो केक काटियो वियो। नौशरो फिरोज़ PPA MPA क़त्ल केस जी ॿुधणी मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट में थी गुज़री। जवाबदार अख्तर खोखर जी ज़मानत वारी दरख़्वास्त वकीलनि जा दलील ॿुधी रद्द करे छॾी। शहीद शहनाज़ अंसारी क़त्ल केस जी ॿुधणी 2 फरवरी ताईं मुलतवी करे छॾी। इन मौक़े ते संदसि न्याणी डॉक्टर फातिमा शहनाज़ अंसारी अदालत ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त अॼु चौथों भेरो जवाबदार अख्तर खोखर जी ज़मानत वारी दरख़्वास्त अदालत रद्द कई आहे। अदालत जे अहिड़े फ़ैसिले ते ख़ुशी मिली आहे। उमेद आहे त अमर जे क़त्ल में मुलविस मिड़नी जवाबदारनि खे सज़ा मिलंदी। बेदर्दी सां असांजे अखियुनि अॻियां अमर खे गोलियूं हणी क़त्ल कयो वियो। इहो वक़्तु परे न आहे, हौसला बुलंद आहिनि, ज़रूरु इंसाफ़ मिलंदो। नाज़रीन, क़ौमी अवामी तहरीक मातली तरफ़ां रसूल बख्श पली जो 92वीं सालगिरह जो केक सिंध प्रेस क्लब मातली में काटियो वियो। इन मौक़े ते क़ौमी अवामी तहरीक अॻवाननि कैलाश मकवाना, गुलाम मोहम्मद चांडियो, सूफ़ी रमज़ान लिगारी, सलमान ख़ासकली ऐं ॿियनि चयो त असां सिंधी माण्हुनि खे शऊर अर्पींदड़ क़ाइद रसूल बख्श पली जो 92वीं सालगिरह मल्हाए रहिया आहियूं। रसूल बख्श पली जो सिंध जो वाहिद अॻवान आहे जंहिं 1 यूनिट ख़िलाफ़ जदोजहद करे 1 यूनिट ख़तमु करायो ऐं कालाबाग टेम खे सिंध जी वहदत ख़िलाफ़ नुक़सानकार साबित कंदड़ रसूल बख्श पली जो आहे। इन खां सवाइ सिंधी ॿोली में वोटर लिस्टुनि समेत ॿिया बि खोड़ सारा मसाइला हल कराइण में संदसि अहम किरदारु रहियो आहे। हलाणे में पाकिस्तान पीपल्स पार्टी लेडीज़ विंग जे ज़िले नौशरो फिरोज़ जी सदर फातिमा शहनाज़ अंसारी हलाणे में पाकिस्तान पीपल्स पार्टी लेडीज़ विंग जे ज़िले नौशरो फिरोज़ जी सदर फातिमा शहनाज़ अंसारी जी सदारत में हिकु अहम गॾिजाणी थी गुज़री, जंहिंमें लॉन्ग मार्च समेत ज़िले में तंज़ीम साज़ी जे हवाले सां अहम फ़ैसिला कया विया। उन सिलसिले में लेडीज़ विंग जे ज़िले सदर फातिमा शहनाज़ अंसारी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पीपल्स पार्टी हमेशह उसूलनि जी सियासत कई आहे। नियाज़ी सरकार मुल्क में महांगाई जा सभु रिकॉर्ड तोड़े छॾिया आहिनि। ग़रीब माण्हू हिकु वेले जी मानी लाइ परेशान आहिनि। नियाज़ी सरकार जा MNAs पंहिंजी हुकूमत मां ई बेज़ार थी विया आहिनि। अवाम खे तब्दीली जे नाले ते अवाम खे बेवकूफ़ बणायो पियो वञे। नियाज़ी सरकार हुकूमत क़ौम ते रोज़ नवां टैक्स हणी फुल लुट करे रही आहे। नियाज़ी हुकूमत मुल्क जो ॾेवालो कढी छॾियो आहे। ईंदड़ हुकूमत वफ़ाक़ समेत 5 ई सूबनि में PP जी हूंदी। इहो ॾींहुं परे न आहे जंहिं ॾींहुं असांजो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वज़ीर एज़म थींदो। हिन वधीक चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी तरफ़ां ऐलानियल 27 फरवरी ते लॉन्ग मार्च में ज़िले मां 100 लेडीज़ विंग जूं औरतूं शिरकत कंदियूं। इजलास में लेडीज़ विंग जी कौसर परवीन मेमण, मैडम शहनाज़ रांझाणी, अनवर खातून अब्बासी, हसीना मेमण समेत ॿियनि शिरकत कई। उबावड़ो में अगवा थी वियल मासूम ॿार जी बाज़ियाबी लाइ जरवार में STP तरफ़ां एहतजाजी मुज़ाहिरो। जरवार में सिंध तरक़ी पार्टी जे कारकुननि तरफ़ां जरवार प्रेस क्लब अॻियां अगवा थियल उबावड़ो वासी मासूम ॿार अब्दुल अहद भट्टी जूं तस्वीरूं हथ में खणी एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते एहतजाज कंदड़ STP कारकुननि मोहम्मद बख्श गबोल, अब्दुल रहीम, महेश कुमार ऐं ॿियनि जो चवणु हो त घोटकी ज़िले जी पुलिस जी नाअहली इन मां ज़ाहिर थिए थी त हिकु हफ़्तो अॻु उबावड़ो शहर मां मासूम ॿार खे अगवा कयो वियो आहे, जंहिंजा CCTV फुटेज बि मौजूदु आहिनि। पर ज़िले इंतिज़ाम हिन महिल ताईं मासूम ॿार जी बाज़ियाबी लाइ के बि उपाव न वरिता आहिनि। संदनि वधीक चवणु हो त मासूम ॿार जे अगवा थिए हिकु हफ़्तो गुज़री वियो आहे, तक जे चूंडियल नुमाइंदनि बि नोटिस न वरितो आहे। हिननि मुतालबो कयो त मासूम ॿार अब्दुल अहद भट्टी खे जल्द बाज़ियाब कराए वारसनि जी परेशानी ख़तमु कई वञे। लाड़काने में वधंदड़ बदअमनी सबबि शहरियुनि जो सब्र जवाबु ॾेई वियो। शहरियुनि नऊं देरो बाईपास ते एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो ऐं टायरनि खे बाहियूं ॾेई रोड ब्लॉक करे छॾियो। मुज़ाहिरीन पुलिस ख़िलाफ़ सख़्तु नारेबाज़ी ऐं SSP न खपे जा नारा हया। मुज़ाहिरीन चयो त चोरी जूं वारदातूं वधी वियूं आहिनि, आए ॾींहुं वाक़िया थी रहिया आहिनि। पुलिस चौकी अॻियां ट्रैक्टर चोरी जो वाक़ियो पुलिस जे नाअहली जो सबूत आहे। पुलिस मुकमल तौरु नाकाम थी वई आहे। फौरी तौर ते SSP खे हटाए थाणनि ते ईमानदार SHOs रखिया वञनि ऐं ॾोहनि ते ज़ाब्तो आंदो वञे। भुसड़ी वेझो शहरी जे ॻोठ अली अगीम स्कूल रोड ऐं बुनियादी सहूलियतुनि खां महरूम, मक़ामी माण्हू परेशान। इन मौक़े ते ॻोठाणनि रिज़वान अली अगीम, फ़क़ीर आरिब अगीम, जरवार पंवर ऐं ॿियनि चाहींदे चयो असांजे 7 ॻोठनि जो अहम स्कूल आहे, इहो बि ज़बून हालत में हुजण करे असांजा ॿार तालीम जे ज़ेवर खां महरूम आहिनि ऐं रोड जी हालत ख़राब हुअण करे असां मुश्किलातुनि खे पिणु मुंहुं ॾेई रहिया आहियूं। असां वटि हितां जा नुमाइंदा सिर्फ़ु वोट वठण लाइ अचनि था ऐं पोइ वोट वठी नज़रअंदाज़ करे छॾीनि था। असांजी को बि वाइर करण वारो न आहे। हिननि बिलावल भुट्टो ज़रदारी सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह खां मुतालबो कयो त असांखे स्कूल ऐं रस्तनि जो मरमती कमु कराए ॾिनो ऐं ॿियूं बुनियादी सहूलियतूं मुहैया करे ॾिनियूं वञनि। नाज़रीन, ही हुयूं अॼु अहम ख़बरूं। वधीक तफ़सीली ख़बरुनि लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.dailykalyan.com ऐं असांजो YouTube चैनल ऐं Facebook पेज डेली कल्याण।